तो संगवारी, फाइनली में पहुंच गए हमर मिनी गोवा। ए पीछे में देख सकत हे मिनी गोवा। तो चलो आप मन ला दिखाथन, नोबी सुमित ला बुलाथन, एक लाइट अच्छा आथे। आजा भाई, ये देखो नोबी सुमित। हेलो। ठीक है, बहुत दिन के बाद मिले हैं फिर से। आज सबसे ज्यादा रोटी खाए हूँ। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, चलो आज के ब्लॉगिंग स्टार्ट करथों संगवारी हो। आज के डेट 31 की 1 तारीख के, वैसे टाइप के ही कैलेंडर नहीं देखे, सो के अभी जस्ट उठे हूँ, 8-9 बजने वाला है। काफी देर तक मैं सोत रहे संगवारी। अब मोर सोए से पहले रोशनी आज पूरा कंप्लीट खाना पीना पका के रेडी हो चुके हे। कौन जानी वो खाए कि नहीं खाए, मोर फिलहाल खाना पीना निकल आगे। चलो दिखाता हूँ, मतलब ये देखो, वो देखो दो ठो थाली मोर और रोशनी बा। तो रोशनी मोर सो के उठा तक ले इंतजार करिस हे। कैसे रोशनी? करे हस ना? हाँ। हाँ, तो चलो खाना पीना खाथन संगवारी, तो आगे ब्लॉग कंटिन्यू करबो, का करबो, कैसे करबो, देखत रहो। तो संगवारी हो, अभी करीबन 9 बज गे संगवारी हो, खाना पीना खा के रेडी, पूरा मस्त आराम करत हूँ। और रोशनी ये कहाँ जाहाँ कहत हस? गोबर लाने। ते ह गोबर लाने जाहाँ कहत हे, कहाँ जगह ला जाबे? हाँ। कतक कन लानबे? एक तगाड़ी। एक तगाड़ी लानही। तो चलो अब मैं घरेच में हूँ, का वीडियो बनाहूँ, रोशनी जैसे फिर से ही अब कुछ कुछ करबो फिर बताबो। तो मैं आराम करथों, रोशनी जाथे गोबर बर। तो संगवारी हो, अभी करीबन 12 बज गे संगवारी हो, और रोशनी हा गोबर लेन गे रिहिस, गोबर ले आनिस, अउ कोन जानी का करिस, गोबर ला कैसे करिस, मैं नहीं जानो। और दे आके जगह फिर से मोर पानी मढ़ात हे, गरम पानी, काबर के ले मोर सर्दी धरे, कल के मैं नहाए नहीं रही हूँ, ठीक है, कल के ब्लॉग में पता होही बताए रहे हूँ। तो फाइनली आज नहाहूँ बढ़िया से गरम पानी में, काबर के ले ठंडा पानी हमेशा नहाथों तो मोर सर्दी धर देथे। तो गरम पानी दे गरम होथे तन मैं नहाहूँ फटाफट, और रोशनी भी नहाही। तो संगवारी हो, अब खाए के टाइम हो गए, नहा धारे, और कुछ सरप्राइज देखो, दाढ़ी में जब पूरा क्लियर कर दे, सरप्राइज ही ना मन में। बीच बीच में कम से कम 15 दिन, महीना दिन में दाढ़ी कटाथों तो मोला बढ़िया लागथे, ठीक है। और रोशनी है, देखो ये दे, खाना खाए भिड़ गे हे, और मोरो बेजे का दाल है, ये दे आमा अचार है, चटनी है, ठीक है, ये पानी है। तो चलो खाना पीना खाथन, आराम करथन, तहन मिलबो। तो संगवारी हो, अभी करीबन 2:30 बज चुके हे संगवारी हो, अतका टाइम खाना पीना खा के सो गे रहेंव मैं हा, फिर तो अभी जस्ट सो के उठे हूँ, तो अभी फोन लगाए रहिस नोबी सुमित भाई, ठीक है, जानत होइहा, बहुत आना जाना बस चलत हे। तो भाई आए हे हमारी जगह, हमारे इलाका है मिनी गोवा, ये जो फेमस जगह है गिट्टी खदान, दो तीन ब्लॉग मैं बना भी डारे हूँ, आप मन देख लूहू मोर चैनल में, मिनी गोवा के नाम से सर्च कर लूहू, दुरापाली के नाम से। तो फिलहाल आज भी आप मन ला देखे मिलही, चलो कंटिन्यू बने रहो, मैं जावत हूँ, चलो वही जगह चलथन। तो संगवारी हो, फाइनली मैं घर से निकल चुके हूँ और साइकिल से जात हूँ। मिनी गोवा हमर घर ले कम से कम आधा एक किलोमीटर पड़थे, ज़्यादा कुछ नहीं पड़े, ठीक है। ऐसे साइकिल, अब बाइक तो बिगड़ गई, स्कूटी है, और फिर से बनवाना पड़ही। तो संगवारी, फाइनली मैं पहुँच गए हमर मिनी गोवा। ए पीछे में देख सकत हे मिनी गोवा। तो चलो आप मन ला दिखाथन, नोबी सुमित ला बुलाथन, एक लाइट अच्छा आथे। आजा भाई, ये देखो नोबी सुमित। हेलो। ठीक है, बहुत दिन के बाद मिले हैं फिर से। तो चलो यार, भैया आए दो साथ में, आए दो जी दोस्त, तो फोटो शूट हुआ करवाबो कहत हे, करवा आए हे। तो चलो थोड़ा एंजॉय करथन फोटो शूट हुआ, ओकर फिर मिलबो आप मन ला ब्लॉग में। तो आप कहाँ जाने वाले हो? घर। घर काहे जा रहे हो? यहीं पर रह लो, यहाँ पर झोपड़ी भी है रहने के लिए। और क्या, यहीं पर पिकनिक सिकनिक मना लेना। नहीं लगता, मछली है ना, मछली। हाँ, मछली को भी खा लेना। मछली को मारेंगे हम लोग। हाँ, ये दोनों जी ना अभी कूदेंगे पानी में। दौड़ोगे ना पानी में? नहीं, नहीं। ऐसे करो तो बाइक को कुदा दो, वही मच्छी पकड़ के आना साथ में। सही है, सही, चल, चल, चल। टंकी में घुस जाएगा मछली वाला। हाँ, टंकी में आ जाएगा साथ में, पकड़ने भी नहीं बन लगेगा, पकड़ने के लिए भी नहीं लगेगा। मैं ब्लॉग बनाता हूँ। ये दोनों ब्लॉग। तो गाइस, देखिए, हम लोग जा रहे हैं, घर के लिए निकल रहे हैं। यहाँ पे देख सकते हैं बाइक। नोबी कैसे हालत है ना, देखो और तो। मोतीलाल भी आए हैं। और लगभग हम लोग 1 से 1.5 घंटा का, मतलब, देखो संगवारी हो, नोबी किस तरह से ब्लॉग बनाथे, देखो किंदर किंदर के, हाल हाल के, डोल डोल के बनाथे, गोल गोल। और मोतीलाल भैया का मैं ये देखो, ये दोनों यहाँ पे देखो। देख सकते हो, काफी टाइम से लोग फोटो शूट कर रहे थे। कितना टाइम से फोटो शूट कर रहे थे? 1 घंटा। 1 घंटा से? कितना टाइम से कर रहे थे? कितना टाइम से फोटो? तो संगवारी हो, सीक्रेट राज मिल गया आप मन ला। नोबी सुमित बस हाल हाल के वीडियो ल बनाथे, देखो कुछ इस प्रकार से। अपन ब्लॉग में कभू देखे भी नहीं रहो, ऐसे बनाथे के आज देख डारो। ठीक है। अभी हम चलते हैं यहाँ से और देखते हैं रास्ते में कहीं रुकने के लिए होता है तो रुकेंगे या फिर घर में ही चल के ब्लॉग को कंटिन्यू करेंगे। तो मेरे ब्लॉग में बाय बाय बोल दो। बाय। बाय बाय। जा रहे हैं अभी घर के लिए। जाओ, जाओ, जाओ। चलो, बाय बाय। बाय। आप मन देख सकत हव, अभी सुमित मन घर के लिए रवाना हो गए, फोटो शूट बाहर। तो संगवारी, फाइनली मैं घर पहुंच चुके हूँ, साइकिल घर अंदर कर दे हूँ। तो मैं फिर से अब टहले बर निकलत हूँ सड़क में, खोल डार में। तो चलो टहलथन, फिर मिलथन। तो संगवारी हो, अभी अराउंड 5:30 हो गए संगवारी हो, मैं घर आ गए हूँ। जगह रोशनी, जगह रोशनी मोर बर आज रोटी, सेकवा रोटी, सेका रोटी बनाथे ना रोशनी। ए जगह मोला काय दे दे, देखत हे, दे दे। ए दे, आलू उसने घुसन डारे हे, एला ना मोला छीले बर कहत हे। तो चलो, एला छीलथो भाई, ए दे, फटाफट। तन खाबो, ता मोला खाए दिहा कहत हे, नी दे खाए बर कहत हे। कैसे बैठ गए ऊपर में, देखा तो दे, अंधियार दिखत होही थोड़ा बहुत। तो चलो, फटाफट छीलथन। तो संगवारी हो, अभी के अराउंड 7 बजे संगवारी हो, अतका जन आलू छिलत रहे हो, ठीक है। तो आलू छिल छुली के रोशनी रांध दे, कूट दे, पूरा कंप्लीट सब्जी भी बना दे, और सीधा डायरेक्ट खाए भिड़ गए हे दे सेकवा रोटी। तो चलो, आज सेकवा रोटी, आज चावल तो पकाए नहीं है शाम के समय, तो खाथन सेकवा रोटी, उहू खाही, ओकरो बर निकाल डारे हे, फटाफट खाथन। तो ये देखो, तो संगवारी फाइनली रोटी खा दे, संगवारी हो, रोशनी भी आ गई, यहू खा दे कंप्लीट, ठीक है। आज सबसे ज्यादा रोटी खाए हूँ, 11 ठे में के तीन ठे रोशनी खाइस हे, अब बाकी मैं खाए, समझ सकत हो आप मन। बहुत दिन के बाद रोटी खाए, बहुत अच्छा लगिस, पेट भर के जी, मजा आ गया। तो ठीक है संगवारी हो, अब वीडियो एडिटिंग करे बर लागही, अब ब्लॉग एंड भी करे बर लागही। आज के दिन भर के ब्लॉग अगर अच्छा लगिस हो आप मन ला, तो प्यारा सा सब्सक्राइब कर लूहू, वीडियो लाइक कर दू, शेयर कर दू, लाइक करे मत भूलो, हर वीडियो ला लाइक करहू, ठीक है। तो चलो, नवा ब्लॉग में मिलबो नवा के साथ, तब तक के लिए बाय बाय।